जरूर चिकाली, लेकिन चीखना मल्ला। एन्देर चीज चीखना रई, अब तो एम्है गुसन धर्म रई, चाला आयो रई, धरती आयो रई, आ उल्ला तो बल्ला लगिया, हने देश देश, मस्जिद, मंदिर, भाग, कुद्दा कुद्दा, एम फरफर अदम, और एम बहुत फरफर रई, सेले, इस्ता, आयो बाबा, भाई बहिन, छोटे कोहा, मन्ना, एंग्है भाई बगर, विश्वास मल नन्नर, ई कत्थन विश्वास मल नन्नर चाड़ रई, इन्ना धर्मेस, और चाला, इन्ना होरमर हेद्दे बरई। ई एंग्है अपन एंग्है सिरजा ख़द्द ती। इदी गही पूरा शरीर नू इन्ना चाला आयो बरचकी रहचा, मा ओतकी रहचा। और पूरा शरीर नू इदी गही दाग रहचा। एन एन्देर मा बाचन, लेकिन ई ख़द्द एंग्है एन्देर बाबा की ने झंडा उल्ला ख़च्चन इन्ना ख़सरोन। और इन्ना ख़सरा एका उल्ला की, इदी गही चेहरा ता हुरमी दाग भोंगा केरा। निमा गे एन्दरा चाही? निमा गे धरती चाही? पत्ता चाही? निमा गे सिर्फ चाला आयो। मानिम इन्ना ओन्टे रई। आदिम इन्ना होरमर डहरे दालकी। और आदिम डहरे तो दुख और दान तो बेटा बरनम रई। आप हमार पीठा ठीक है, लेकिन दुख बरी होई होई बाबा, मला या बाबा, दुख। अरे दुख, ओन समय दुख तो बरनम रई। लेकिन अभी एन्देर नन्ना नम्है आदिवासी रो, 2 साल पूजा ननोर, 2 महीना पूजा ननोर, और धन रुपया बेद्दो, कौड़ी बेद्दो। जब एम्है शरीर कोड़े मनो, रुपया धन और कौड़ी एन्देर नन्ना ननोर। शरीर कोड़े रओ, ओन्टे रुपया नन्ना हर रुपया बचबो, ओन साल नू कै गो उल्ला मनी, आ उल्ला नन्ना हर रुपया बचबो। आदि नम्है धन बरते, और आदि नम्है प्राप्त सांस, सुख, शांति, उर्मी नम्है आदि नम्है। इन्ना बेटा रो, इन्ना खेतिया भी लगे, चप्पा भी लगे, इन्ना हुरमी नम्है चितरंजन बाबा गुरुस गही संगे, और आस गही दोवा लगे, हुरमी नलख नना बेटा, इनका साल इन्ना हूँ, या ही नंजका, मल मंजकी रई, लेकिन तपस्या नन्ना पड़ारो, नीम तुरंत कालो के मगे, नीम सुख शांति चाही। आयो भी निमन बनाई, कि रहतो, नम्है मनवा खद्दर, इन्ना एंगन, ई झेल की, इनका नंबर ना, का ये एंगन विश्वास नना की, पार मना। जब दुख झेलर की, पास मनो, तब मना के, चाला आयो, और मा मनो, तब तो हर हाल में, एंगा भी मन की रहचा। 2 साल से लेके पूजा और इकट्ठा है, वीडियो ये नम्है चितरंजन धर्म गुरु की वीडियो ये उपास अभ्यास नन्ना, होरमर नलख नना कालिया, बोले, ओ, लेकिन एन विश्वास नना की, हे चाला धरती आयो, हम एन भी तो मामा मते निकल के मते, होरमर की वीडियो नू, कोड़े महीना में कोड़े महीना माना। अब एन एक साल कालो, ना भाग कुद्दोन, ना डाक कुद्दोन, ना एन एक साल में एक बार कालो। अगर मानिम चाला आयो, सच्चाई, तिंखा मइय्याँ जरूर बात मनते, और अन्न मन जाए। भाठा नू, भाठा नू, मा भी जिंदगी पूजा मनी, लेकिन आ पूजा नू, एन हर साल मना लगिया, से एंग्है जिया बाचा, कि मला, एन आयो की नामे ननोन, लेकिन असन कालो, होरमर एंगन चिड़िया लगिया, इत भक्ताई लगे, एन्ने ननी, एन्ने ननी, एन्ने, रूसी मा मना लगिया, जैसे लोका भाचा, एंग्है लोका हेबरा, कि बेटी, नीन मा भी झंडा नू, पूजा मना, एम्है झंडा मल्ली बेटी, नम्है तो धरती आगे बेटी, धरती नू पूजा नना, सरना झंडा नू पूजा नना, मन्ने मासा पूजा नना, और नदी नाला पूजा नना बेटी, नम्है एक साथ मंदिर मल्ला, नम्है जिया मंदिर रई, नम्है पया मंदिर रई, हुरमी नम्है जिया मंदिर रई, एन्ने लेखा आवाज चिच्चा, और एंग्है शरीर साफ मा रहचा, तो एंगन बार बार इन्ना ने भी बाचा लगी, खतरा लगी, बाद में एन्ने नू जा लगिया, मन महीना ये, इट्टा कमा खुला। लगी नहीं है, आराम से बात, केरे नीन, हुरमी लोग जब नंदी, अन्ना ही लगे दुख खतरी। हुरमी फोटो हो आए, और हेबरा जाए। लेकिन मानिम लगे विश्वास किया, मला, एक सरना धर्म नंदे, नंदे, ओ, ओ, डाला, एंग्है नाम मनो, सरना पूजा नंदे, नंदे, चल जाई रई। एन्ने लेखा बाबा की, एन माना चा, और एन नंदे, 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 जय जय एन कथा की बात चा, एंगा गे आयो बाबा की बेटी, नीन, सीधा सीधा बाबा, सीधा सीधा बाबा, बहुत अच्छा लगता लगिया, मानने से अच्छा लगिया, कि सीधा सीधा बाबा, एक साथ रई, नम्है धरम, एक साथ रई, सीधा सीधा, लेकिन ना, चाला आयो बाबा गुरु, ये नम्है साल आनंद करी, और 10 बार असन काला के बरचा केरा। डबल चुवन एंगन उपास चिच्चा। और बाचा लगिया। एंग्है आलस बहुत हेद्दे लगिया। मल्ला की पास अम्बा झुकाय। एंग्है पद्दा नू डलिया लेकिन अस्ते आयो गे जवाब चिच्चा, बेटा, निंगा गे अम्बा का रई, अगर ई बेटी इन्द्रिम मनो कालो, तो नीन के अपना चुमा नू अम्मे जबरी, अम्मे दवा मनी, लेकिन अपना चुमा नू नीन पढ़ो के बेटा, उम्र जो है, अगर इन्द्रिम मनो कालो तो, एंगा एन्ने लेखा विश्वास चिच्चा, और एन विश्वास चिच्चा, हर बार जा, हर जगह तो एन्दरा हुनर बुद्धि मल रहचा, एकसन कालो। दादास बिना, नम्है बाबास बिना, एड़पा ईरका, नास गने भेंट मंजका, आयो गने सवाल मंजा, ने पता तब आया कि मला आसिन अम्बा में है। आस इन्ना पत्रकार है, पैसा हो, एंग्है घर 5000 पैसा रहचा, ओहे दवा बिरुन खतम मंजकी रहचा। और 5000 रुपया नू, आयो बाल की बेटी, 50,000 रुपया निकाले है। ई 5000, 50,000 रुपया। एंग्है आयो की विश्वास मल लगिया। एकले 5000 बाचन, बक्सा नू केरा, और इन्ना ओथरा की एरा लगी झूठ कछनखरआ लगी साथ। और मानो इन्ना 5000 रहचा। हर एंग्है बाचा बेटी, अगर निंग्है पद्दा काला मल कालो, निंगा ने हो। और एंग्है पद्दा तो मल तिंगिया, लेकिन आस गही डहरे जरूर तिंगिया। पर हमें उसे काल की बेटी, असन धरम गुरु बाबा पर, एन उपास नू चइल केरा। और फिर ध्यान निंग्है बाबस, और एका लेखा दवा और बात चिच्चा, इन्ना, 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 मम्मी आर लगता, और जरूर आपको सिर्फ विश्वास रखके, बढ़िया से आयो बाबा रो, एंग्है सुलेखा बेटी रई, एंग्है सुलेखा बेटी रई ना, इसन जे बाबा है, बेटा जो उपास खरा, अन्ने उपास इदी की खखना वाला, ई तंग्है एड़पा नू जितना काल बाचा रहचा, हुरमी चीजन तानी सफा नंजकी। खेक्खा जोड़ा बेटी, जय धर्म भाई। ई दिन नंग्है बेटी, तो विश्वास ननो तो होरमा गे चाल चाल भाग भाग उतर मला, भगा, अब भगा इतना बंद, डॉक्टर का आना बंद, जैसे कि एमा मना, होरमा गे जिया, होरमा गे प्रार्थना जरूर मनो, नम्है चितरंजन धरम गुरु बाबा की होखन कभी नहीं। अरे ना, ओन्टे भजन ताड़ा, भजन तनु, आयो रे एंगन, तिंकी ई डंडन ने पाड़के बे। निंग्है धरम गुरु बाबा की डंडन निंगा पाड़ना। अटुमा टोला धरती नू, एका एका परचा ले, आयो रे तिंका रहचा। आदि में कंचा। से ले है, आयो बाबा भाई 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 गुट्ठी रो, अगर तुम्हारे विश्वास आई, तो नम्है धरम बाबा से कभी नहीं आएगा। और आस गही कत्थन मेनके, और वीडियो नेके, और नमन जरूर कुद्दना रई, चाला धर्मेस गही, किसान, बरचका आयो बाबा भाई भाई गुट्ठी रो, इन्दा कत्था बाकी, होरमारिन, एंग्है सरसा जिया ती, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। ए लखन ओन्टे भजन पाड़ा लगे, ई भजन ती ना, आयो तिंका भजन। ने लाइन लाइन जवाब चायो, लेकिन माँ तिंकी कि बेटी काला असन, असन निंगन करते। कमाल चल दिया। से ले, आयो